विश्वास पवार, खोरी तांडा 21 रुपया, सुदाम सीताराम राठोड। लादेर मालक केलागो, बाबाजी कहाँ के बोले? वा वा। सोतेर लोग केलागे, बाबाजी पोहरादेवी। शाबास। फिर यहाँ कैसे आए? हाँ। सोतेर लोग केलागे, काय रे बा? पोहरादेवी में सेवादास महाराज का मंदिर बनने का है। हाँ। वो मंदिर के वास्ते पत्थर देखने को आए केलागो। वा वा। लादेर मालक, फिर क्या हुआ? तो सोतेर लोग केलागे, ख्याल में नहीं आया बोले पत्थर। लादेर मालक केलागो, आतेती 17 किलोमीटर एक दूसर खदान छ। हाँ। वोत तम परभाती जान देख सको छो केलागो। वा रे वा। कतरा किलोमीटर? हाँ, 15। 17। 17। वा वा। ठीक छ केला। जरूर। सोगे। रामराव बापू सोगे, सोबतेर लोक सोगे। हाँ। पण सेवाभायारो चमत्कार। हाँ। रामराव बापू रातोळा ज्या आंगेर मालकेर खदान र, हाँ। सवार जायवाळ तो, वा। वो मालकेर रातोळा सपनेम गो। जरूर। अन सपनेम जान केलागो, मन सेवाभायार मंदिर बांधेर छ, हाँ। मन 15 फुटेर भाटा चाव छ, मार्बलेरो, वाह। 51,000म सौदो हेगो, फक्त इसार देर रेगी। शाबास। इसार देर रेगो। रेगो। हाँ। परभातीर दन निकळो। निकळो भैया। हांगोळी स्नान करताणी, हाव नी। रामराव बापू चालो, चालो जा। आहा। साधू बाई चालो, चालो, रामा। चालो, चालो जा। साधू बाई चालो, चालो, रामा। हांगोळी स्नान कर लिदो। हा भैया। आणि निकळे। निकळो। वे आंगेर खदानेर मालक काई कर मेलो? हा। ओर खदाने पर प्रसाद बणा मेलो ना भोग लगायो। हा भैया। अन वो टाइम रामराव बापू गाडी माईती उतरेर वेळ। जरूर। एकच वेगी। हा रे भैया। खदानेर मालक देख लिदो। हा। अरे भगवान, ये तो चमत्कार वेगो बोला। वेगो। ईज महाराज, हा। रातेन मार सपनेम आयो, 15 फुटेर भाटा, 51,000 सौदो वेगो, आणि या मार हुंड्यात परभाती आव। घबरायन लगो। वा, वा। बापून कच, बाबाजी, हा। पूजा करो बोले। हा। बापू ओर हातेती भोग लगा नाखो। बापून कच प्रसाद, सोबतेर लोक केलागे, बाबाजी अन्न ग्रहण नहीं करते बोले। हाँ। दूध तपाय, दूध मी पीदे, रामराव बापू वात काढो। काई? मालिक, हाँ। मेरे को 15 फीट का पत्थर होना था। हाव रे। आंगेर मालक केलागो, बाबाजी बोलो मत। हाँ। रात में सब हो गया, 15 फीट का पत्थर, 51,000 में सौदा हो गया, सिर्फ बयान देने का रह गया केला। वा रे वा वा। सोबतेर लोक धुजेन लगे। हाव रे। ये कुकाई वेगो केला। हाँ। हाँ। सोबतेर लोक, हाँ। धुजेन लगे। हाव रे भैया। अन वो, हाँ। रामराव बापू इसार देना कोन भाटा पोरान आयेन लगे। भाटा आयेन लगे अन देवळ भांदे। शिलापेर लेवळ सेवाभायारो देवळ भांदो। हाव रे। तीन क्रेन टूटी, भाटाज ऊंच चढे। वा भाई वा। तीन क्रेन टूटी। हाव रे भैया। मने माई विचार करन, म सेवाभायारो काम कररो छु तरी सफल का वेदेरो कोनी, मन रिस आवी रामराव बापूना जान सोगो खोली मा। बंद करना के काम। यारी भाया कारण पेटेन भूको रेगो, भेना टिलेप कपडा कोनी ओढो, पगेम जोडा कोनी घालो, समाजे सारू ब्रह्मचारी रेगो, काई संकट आयो छ। सरपंच होत लाग। जानताणी बोलो सपनेमा, जान केदा रामरावेन, आंगाडी देवीर बंगला भांद जना सेवाभायार देवळ भदच, नितो देवळ वेनी होता। याडी जगदंबा कळा फेराई वदन, बोले लगाडी ओ याडीन, जानकी रामराव बापून, आंगाडी फेर तयारी करन, देवीर बंगला भांदन तो, सेवाभायार देवळ वेनी तार हातेती भेन। वा, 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 वा। हिंडे लागो बापू गोरा, गोरा। अरे लागो बापू तांडे, तांडे। ढेर हिंडो। गोरमाटीर तांडन तांड। शाबास। ए भजने बदल शंकर महाराज रेवार लोणाळा बापूरे भजने बदल 101 रुपया और साथो साथ छगन सोमा पवार लोणाळा इंदुरे सामुती 51 रुपया, रावसाहेब बाबूराव राठोड लोणाळा 51 रुपया। सारी लोणाळा डिग्या काय आता? म्हणजे काय? ते सगळा शेण। एरिया लोणाळा भारी मार्जीवाळा ठाणो। कारण हे और साथो साथ यमुनाबाई प्रभू पवार 51 रुपया, संतोष चव्हाण खडीव, हं? खांडवी, खांडवी, खांडवी तांडा इंदुरे सामुती 51 रुपया, सुरेश चव्हाण खांडवी 11 रुपया, प्रभू पवार खोरी तांडा 21 रुपया, माणिक प्रभू पवार खोरी तांडा 21 रुपया, सालन प्रकाश राठोड इंदुरे सामुती 51 रुपया और साथो साथ पारुबाई राठोड, रेवाळ लोणाळा, ए याडी सामुती 21 रुपयारो बहुमान, धन्यवाद। हेंडो दिन टांडन टांड। शाबास। गोरमाटी आजीन। हा? भेट दिने। फेर राजस्थान। हाव नी भिया। जयपुरे। हाव नी। कसेना? हा? याडी मर्यामार देवळ भांदेर। वा वा। याडी मर्यामार देवळ भांदेर तयारी किदो। हाव रे भिया। अन जत आज याडी मर्यामारो देवळ छ। वा, वा, वा। ओ जागे प सेवाभाया हातेर सात रांदण जे ओर दान पेटीमा आये ते, ओ रपिया, हा। रतन संग बापू ओ जागे घालो, अन ओपर छनी रांगोर ता लेप लगायो, ओ जागे रामराव बापू याडी मर्यामार देवळेर तयारी किदो, अन भाटाय मार्बलेर आंगाडी याडीर देवळ हिदो, ओर बाद में सेवाभायार पहिलाच भाटा लगाय। हा रे भिया। पहिलाच क्रेन लगाय वदन, याडीर देवळ हेर बाद में सेवाभायार भाटा चढगो पहिलेच क्रेनेमा। आहा। देवळ बांधो हो। भायार देवळ हो। सोनेरी कळस बसारो दोई देवळेन, ब्रह्मचारी रेगो समाजे सारू भेन, ओ काळेम पहिलो रामराव बापू, गोरमाटीर कुंदीर पंगत खरायो कळशेरे भंडारे। हा भाई रे, हा। गोरमाटी लागे कळवळा करेन, फेरा रामराव बापून, जे टांडेम काई 5 रुपया नारळ फोडो वे, 10 रुपया नारळ फोडो वे, ओ 10 रुपया नारळे प आज 1-1 कोटीर मंदिर छ, आवडी देवगी छ मारे बापे। 10 रुपया नारळ छ तो फोडो। हा। ओ 50 लाख, 30 लाख, 40 लाख, 60 लाख, 1 करोड। वा। आवडा आवडा देवळ भांद लिदे। हा, बरोबर। कुणसी आमदारे कंती फंड कोनी लिदे, कुणसी खासदारे कंती फंड कोनी लिदे। गोरमाटी मेहनते माईती ओ 10 रुपया नारळे कोटी कोटी रुपया देवळ भांद लिदे। हा, बरोबर। वो संत समाजे माईती चलगो। हा। मळेनी देखेन, लाभेनी रे। ढूंढो। हा। दिकायनी आंकीती। शाबास। करन बापूरे भजन बदल शांताबाई गुलाब राठोड 21 रुपया, फुलाबाई प्रभू राठोड 11 रुपया, तारूबाई राठोड 51 रुपया, शेवंता अंकुश चव्हाण 51 रुपया, मताबाई अंकुश पवार इंदुरे सामुती 21 रुपयारो बहुमान और साथो साथ ज्ञानदेव ठाकू पवार, बापूरो भाई, भाईरे आत्मान शांती मळणो करन 51 रुपया और साथो साथ कमलबाई राठोड। गाडी नंबर 6185, थोडा बाजूल हो, पाणीर गाडी आंग लायर। कमलबाई राठोड लोणावळा तांडा, ए बाई सामुती 11 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। ओ रामराव बापू। हा। मालम कोनी रे तमे हमेन दगो दे जाय। वा, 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 वा। मालम कोनी रे चल जाय। आवडा घात दे समाजे। हा, बा। ए धरती पर आवडा उपकार छोरो। हा, भैया। भागुबाई भानुदास राठोड, बापूर भेन, भाईरे आत्मान शांती मळणो करन 51 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। रामराव बापू ढेरे कोन्या? चालेल। रतन सिंग बापून छो बेटा। अरे भैया। करम बापूरे भजनेबद्दल नामदेव रूपसिंग पवार, लोणावळा तांडा, इंदुरे सामुती बापूरे भजनेबद्दल 101 रुपया, प्रकाश रामजी पवार, लोणावळा तांडा 51 रुपया, पारुबाई प्रकाश पवार, ए बाई सामुती 21 रुपया, हरी महाराज, आई भायारो पुजारी, महाराज सामुती बापूरे भजनेबद्दल 51 रुपया और साथो साथ तोताबाई रामदान चव्हाण 21 रुपया, शांताबाई पवार 11 रुपया, सुनीता राठोड 11 रुपया, चांगूबाई राठोड 11 रुपया, विमल राठोड 11 रुपया, क्षमाबाई बळीराम पवार 11 रुपया, सोनाबाई राठोड इंदुरे सामुती 11 रुपया, गमाबाई जाधव लोणावळा इंदुरे सामुती 11 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। अबे डोकरा डोकरा काई आडरो, ये पाणी काढेवाळा काढे दे। कलमा बंद करो जरा, कलमा। रतन सिंग बाबान छो बेटा। हा बरं भैया। ओ माहिती परसराम बापू मोठो। हा। रामराव बापूरो बाप। अन संसारेर जबाबदारी रे। हाव नी। पण हा, हा। रतन सिंग बापूरो सुका भाया हाते कंदी मार गामेन लागन वडद करन टांडो छ, वडदी। हाव भैया। ओ वडदी ना, हा, सुका भाया कंदी पंगत वेती ती। जरूर। अन ओंदुर भावकीच होत। हाव। रामराव बापू। हाव। होत। हा। परसराम बापू वायार साडी प आयो जागरणे प। हाव। जागरणे प आयो। आयो। हाव। पण, हा, सेवाभाया वोन चमत्कार कीधो। हाव रे भैया। ओत माजी बुवार देवळेम परसराम बापू दर्शनेम गो, ओत ओन काईतरी ओ दन सेवाभाया ओन सुचा नाको, रात भर रेगो, हा। अन परभातीरो दन निकळ आयो, देखा ओ दन। औलाद पैदा आज करे सारू। हा रे भिया। गोमा पवार लोणाळा 51 रुपया, सुधाबाई गेमा पवार लोणाळा 51 रुपया, कांताबाई बाबुराव राठोड लोणाळा यांनी सामुती 21 रुपयारो बहुमान, धन्यवाद। औलाद आज पैदा, हा, करे सारू। हा। याडी बापाचे जाव छे। हा रे भिया। हो? याडी बापा। काय केला? रत्नाबाई राठोड, रेवा लोणाळा, ए बाई सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। 30 रुपया तार दिले रे। काय मात्र? हा ना, सामळेवाळा लागच। मग तम बी घरी छे काय? परसराम बापू डमणी बेटो। हा रे भिया। अन वडदीरो, हा, रामू पालत्या डमणी हाकाल। वा, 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 वा। वडगामेर खाळिया छ। हाव नी। वो खाळियार वरती परसराम बापू केना गो। काय रे? रामू, डमणी थामेन कला। हाव। थमाड दिनो। जरूर। परसराम बापू गो। काय? लगीन बेटो, खाळ्याम हात पग धोल दो। अन परसराम बापू रामून काय कच? रामू, लार बेस केलाव। हाव रे भिया। आजे ते समाजेर मन धुरकरी बणेर छ। हा। बोले, सोता बापू, लागो डमणी भिडान। शाबास, याडीर बंगला आदी बसा। हा। डमणी परती उतर गो परसराम बापू। शाबास। अन रामून केना, रामू। हा। ई डमणी लेन जोक लागून तार फुफी कन चाया पाणी पी। शाबास। काय गो बापू? हा। तो म सेवाभायान धोका ना उचुकला। वा रे वा। गो। हा। सेवाभायान धोक दिनो। हा बरं। अन परसराम बापू काय किदो? काय किदो भिया? धोती पेर मेलो जको धोतीर गाठ छोड़ो। हा। अन एकी धोतीर दी टकडा किदो। किदो भिया। फाडन। हाव। एक धोतीर दी टकडा कर ना। हा बर। एक टकडा लुगी करेन विट लिदो अन आध धोती छनी खांदे मेल लिदो। वा, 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 वा। कसेन? हा। संसारेन त्याग किदो वो दन परसराम बापू। रामू पालत्या घर गो न पुतळी याडी केला, रामू। हा। तार फुफा कत रे गो रे? फुफी? हा? मार सोबत आये, देवळेम धोक्यान जाऊ छु, कोण आयोच कोनी। वा, वा। सचारून मेली पुतळी याडी। जाव रे सचार। हा। लाव बला। लाव बला। सचार बलायन गे। बापू, हो। याडी घर बलारीच। हे? हा। केरो धार, केर घर, केर बेटा, केर बीर, केर नाती, केर पोत, केर गण, केर गोत। छे, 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 आजे ती वो संसारेन त्याग नाको कला। वा रे वा। मनो घरे पडेल छे। छेनी भिया। रामराव बापू याडी रे गर्भेम। हा हो भिया। करू म जन्मेर लडीम कॅसेट दिनो रामराव बापूर, जन्मेर लडीम। अन ऊ जीवतोच र जना। मन कहू, सेवाभायार भजन बोलणो, मको सेवाभायान हम कोनी देखे, तोन देख मेले जानी, खद खद हस। हा। मळेनी वसो जीवाळा देवाळा। मळेनी भिया। मळेनी वसो प्रेम देवाळा। वा, वा। परसराम बापू केला को आजा दिवा घरे ना आवनी। हा। सजारान केला कुदळे याडी, याडी, बापू केरोच कला मग घरे ना होटो आवनी। वा, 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 वा। मारी याडी ढावले मा केरी छ। हा? घरेरी याडी वेरी थारा। ए बोल, बोल, बोला। रतन सिंग बापूर छो बेटा। हा भैया। धनु बापूर छो बेटा। शाबास। वाईवाळ भावकी। जरूर। उमरीवाळ भावकी। हा, हा, हा। से भळालोदन सेवाभायार देवळेम बेठे। बेठे। आणि परसराम बापून कच। हा, काय रे बा? बापू, अरे नानक्यास नानक्या सजार जेंदून छोडन काय करीची? हा, हा। संसारे माईती भक्ती कर। परसराम बापू केना गो संसारे मन फसेर छे गेला। वा, वा। सैयद सलीम जातेगांव, इनके तरफ से रामराव बापू के भजन पर 51 रुपए। धन्यवाद, धन्यवाद। कौन सा सलीम? हाँ। एक मॉमेडियन समाजेर मनक्या रेन भी भगवान रामराव बापूरे भजने बद्दल 51 रुपयारो बहुमान दच। भगवान सेवाभाया सुखी रकाड, हरभर रकाड। प्रकाश धनु चव्हाण, भोकरदन तांडा। इंदुर, हा? बोकुडदरा। बोकुडदरा कोण? म्हणजे होतं बकरा अकरा रे काय मत? हा नु, नवीन नवीन टांडरच नी। एखादी दुसरं काही दुसरं मुंडे मार जाय, वांदो हे जाय। इंदुरे सामुत 21 रुपया और साथोसाथ सकुबाई सोमा पवार लोणाळा 51 रुपया, सोमा देवीदास पवार लोणाळा 51 रुपया, रतन रामा पवार लोणाळा 51 रुपया, पिंटू दिगंबर आडे बाबी इंदुरे सामुती बापूरे भजने बद्दल 51 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। वदा? हा, हा। से लोक केरेच। छ। काय रे बा? परसराम बापू। हा, हा, हा। बापू। हाव। चालले।